लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। बिलासपुर के बहुप्रतीक्षित तिफरा ओवरब्रिज के निर्माण के लागत तकरीबन 67 करोड़ रुपया के हे, फेर ए निर्माण कार्य के रफ्तार बहुत धीरे हे, जेन ह शहर के लोगन बर सर दर्द बन चुके हे। उहें, अब शहर के विधायक शैलेश पांडे औचक निरीक्षण करके प्रोजेक्ट ले जुड़े जिम्मेदार विभाग अउ उंकर अधिकारी मन ला जमके फटकार लगाइस हे। बिलासपुर तिफरा ओवरब्रिज के औचक निरीक्षण करत समय विधायक शैलेश पांडे ह 6 महीना के भीतर अधूरा निर्माण कार्य ल पूरा करे के निर्देश दिए हे। साथ ही यातायात ल सुगम बनाए बर एसएसपी यातायात के मौजूदगी म ठेका कंपनी अउ नगर निगम के कर्मचारी मन ल जम के फटकार लगाइस। हमारी गवर्नमेंट, इतना सारा ब्रिज बन गया, लेकिन उसको कंप्लीट करना हमारी जवाबदारी है। तो उसी के लिए सभी विभाग आज यहाँ पर आए हुए थे और हम लोग उसको निरीक्षण किया है। निरीक्षण में जो कमियाँ पाई गई हैं, उसको ठीक करने का निर्देश दिया है और उसको समय सीमा के अंदर अगले 6 माह में कंप्लीट करने का इन लोगों ने आश्वासन दिया है और इससे बरसात के पहले ब्रिज बन जाना चाहिए और सभी चीज़ें इससे कंप्लीट हो जाना चाहिए। विधायक निधि में से अगर मुझे कुछ देना पड़ेगा तो मैं उसको देने के लिए तैयार हूँ, मतलब, पर पब्लिक की सुरक्षा की दृष्टि को लेकर किसी प्रकार की कोई कोताही नहीं बरतनी है। अगर उसके लिए कोई ज़रूरत पड़ती है तो मैं उसके लिए देने के लिए तैयार हूँ। उहें, दूसर तरफ विधायक के फटकार अउ नाराजगी के बावजूद ठेका कंपनी के अधिकारी सरकारी विभाग ऊपर आरोप लगाए म लगे हे। इकर मानन त विद्युत विभाग, नगर निगम अउ जिला प्रशासन जइसे विभाग ले उमन ला पर्याप्त सहयोग नइ मिलत हे, जेखर वजह ले प्रोजेक्ट ला पूरा करे म देरी होवत हे। हम लोग जो है पूरा मुस्तैद हैं काम करने के लिए और टाइम से काम को पूरा करेंगे। मेन तो यहाँ सबसे बड़ी दिक्कत हमारे कंपनी को काम करने में आई कि आरओडब्ल्यू हमें नहीं दिया गया, ज़मीन का प्रॉब्लम रहा, लैंड एक्विजिशन बाद में हुई, अभी तक लैंड एक्विजिशन का प्रोविज़न चल ही रहा है। जी। और ये विद्युत विभाग के तरफ से ईएसटी लाइन शिफ्ट होनी है, ये सारे कामों के चलते जो हमारा काम अवरुद्ध पड़ा है। बाकी हमारा जितना भी हमारे साइट क्लियर है, पूरा हमारा काम अप टू डेट है। अब अइसे म बेहतर होतिस के विधायक महोदय अपन सरकारी विभाग ल भी सहयोग करे के निर्देश देतिस। बहरहाल, विधायक शैलेश पांडे अउ ठेका कंपनी के अधिकारी के बयान ल सुने जाए त एह साफ हो जथे कि प्रोजेक्ट म लेट लतीफी सरकारी अउ ठेका कंपनी दूनों के ही लापरवाही के कारण होवत हे। बिलासपुर ले डिजिटल रिपोर्टर नीरज देवांगन के खबर।